संगवारी हो, ट्रैक्टर म बोझा ला लाए के बाद एदे ददा अउ बहनोई मन मिलजुल के खरही धरत रहिन। त ए ट्रैक्टर म दू जने के धान आइच, मतलब हमर बड़े दाई के भी आइच अउ हमरो आइच। त एदे ददा ह खरही धरत हे अउ आधा ह बाँचे हवे। त गिनती ऊपर रहिस हे ओखर बोझा ह, त लगभग 170-80 रहिस होही। त ओखर ला धरब अउ आधा हमर ला खरही धरब, त हम आधा थोर ला कल बर पैर बिगराब, मतलब मिसब त। अउ एदे देख सकत हा, हमर घर नवा नवा पहुना हवे, अभी छोटे छोटे हवे। एह शायद पठिया लगथे, पठरू नो हे। अउ किसना उछल कूद करत हे। अउ एक ठी हर एदे अपन माई जहा लुका हवे। त आप मन के घर म छेरिया बोकरा अइसन राखे रथा कि नहीं? लगभग दू तीन तीन दिन हो होही इमला जनमे। आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, एदे फेर हमन दौरी फांदे हवन अउ अभी पैरा ह नइ निकले हवे, काबर कि आज अगरा ह पैर डाले रहेन अउ एहा मतलब कल लाने रहेन गोरा झुरकी डहर ले, तेन म के धान ए, अउ आधा ह ओदे बाँचे हवे, मतलब ट्रैक्टर बिंडल ह, अउ आधा ह एदे खरही धरा गे हवे। अउ हमर डहर फेर बदली नइ हट पा हवे, अउ का बोलथे, हवा चलथे त जड़ाबो करथे रात के, अउ बिहन ह घलोक जड़ाथे। हाथ गोड़ ह ठिठुर जाथे रे, अगर मोंजा जूता नइ पहिरे रहिहा त। अउ एदे 4-5 दिन ले धान ला नी धुके रहेन, मतलब चार-पांच ठी रास ह बचे हवे धुके ला। त पंखा लाहन, त पंखा रथे त भलेच सरऊ ह जथे, अउ जादा मेहनत नी लागे, नी तो भुजा भुजा ह पिराथे। अउ एहा लाइट रही त अइसे ठीक हे, लाइट नी रही त मतलब हाथेच म धुके ला पड़थे। अउ एक ठी हाथ पंखा रथे, मतलब हाथ म घुमाए वाले। एदे हमर आज के रास ह कुढ़ा गे हवे अउ पंखा ह अपन जगह म फिट हो गे हवे। अउ ओती मतलब एदे वायर घलोक ह खिंचा गे हवे। अब धुके शुरू करे के देरी हवे। संगवारी हो, एदे हमर धुकई शुरू हो गे हवे। ददा या बहनोई मन एदे रास ला उठाथें सुपा म, तहाँ अइसन ही गिराथें, तहाँ फेर धुके ला शुरू करथें। संगवारी हो, एदे मेहा हाथ म धरे हों अउ कुढ़ा हे, तेन ह सरना मसूरी धान हे अउ एतके ह धुका हे। अउ अभी एदे 1010 बाँचे हवे अउ दू कुढ़ा घर म कुढ़ा हवे, तेन ह बाँचे हे। त अभी ये सरना मसूरी ल डोहार लेबो त इमला धुकब, काबर कि अलग-अलग धान हे त जगह नइ हवे। संगवारी हो, एदे अब हमर धान डोहारे के तैयारी चलत हे। ए दुआर म राख म अइसन ही लकीर पारथन, ओखर बाद धान ल डोहारथन, जइसे कोठार म धान मिसे रबो त। त आप मन के गांव डहर अइसन ही करथा कि नहीं? ए परंपरा ह बहुत जुन्हा ए, जेन ह अभी तक बने हे हमर गांव देहात म। आप मन के गांव डहर अइसन ही राख म लकीर खींचथा कि नहीं खींचा? अउ एदे अब के जमाना के डलिया, काबर कि पहिली जमाना के डलिया अब नंदा गे हवे, त ओखर जगह ला ये प्लास्टिक मन ले ले हवे, त घमेला म डोहार हूँ मेहा भर भर के। पहिली बांस के बना रहे दू ठी डलिया, लगभग ओहा एक एक कट्टी धान ला धर डाले तइसना डलिया रहे। अब सब गांथे ला ढेरियाथे अउ अति कीमत होगे हवे डलिया मन के। संगवारी हो, एदे एहू 1010 धान ला धुक डारे हन बहनोई मन साथ जुर मिल के। अउ दू झन रहेन त सनके रहा लमर गे धुकई ह, नी तो दिन भर ह लग जा रथे। अउ पंखा रहिस त अउ सरगे, नी तो हाथेच म अउ जादा समय लगथे। अउ का बोलथे, लाइट ह दुबार ले गोल होगे हवे, अउ दू कुढ़ा रास अउ बाँचे हवे, त ओला आज नइ धुकन। अउ एदे हमार थरहोटी के धान ए साल थोड़किन बढ़िया नइ हे, अउ एखर ले बढ़िया नइ हे, काबर कि हमन मोहई ला बांध नइ पाएन, अउ एखर ले बांध नइ पाएन कि आंसू के पानी ला तो जानबे करत होइहा कि गिरईच करे, गिरईच करे, अउ एह थोड़किन खाड़ परथे, मतलब ठाढ़ी टाइप के, मतलब जल्दी नीचे उतर जाथे पानी ह। अउ ओखरे चलते पानी आए तहाँ जेन मुहई म माटी वाटी लदके रहन, बांधे रहन, तेन ला फोर के ले जाए। अउ हमन सोचन कि अभी अउ गिरही पानी त बांधब करके, त नी बांध पाएन। अउ पानी आबे नी करिस दसरहा दुर्गा घनी के बाद। एखरे ले एमा के धान ह थोड़किन पैरा पैरा हो गे हवे, तहाँ तो बढ़िया हो सब जगह के धान ह। अउ हमर बाहरी के राहेर ह एदे गिचिया धरे ला शुरू हो गे हवे, छोटे छोटे जबड़। अउ एहा लाली फूल फूलथे तेन राहेर ए, अउ आप मन ला देखात हों पियर रंग के फूलथे तेन राहेर ला। त एदे एहरे तेन पियर रंग के फूलथे तेन राहेर ए। संगवारी हो, एदे जेन धान ला मीस के धुंके के बाद एदे डोहारे हन, तहाँ एदे रथिया दाई हा दिया जला हे ओखरे ऊपर। त आप मन के गांव डहर अइसन हे, जलाथा के नी जलावा? अउ एहा हमर पुरखा कति ले चलत आवत हे अइसन हे।